तमाशा कोन करत हे, येला छोड़। तमाशा काबर होथे, तेला मैं अच्छा से जानत हंव। बेटा, तोला ये घर छोड़ के जाना हे ना, त जा, लेकिन जाए के बहाना मत खोज। ये आप मन कइसे बात करत हो राम के बाबू? तैं चुप रह, तोला कुछु नहीं मालूम। ये तोर बेइज्जती करिस, मैं चुप रहे हंव। मोर बेइज्जती करिस, मैं चुप रहे हंव। अपन दूनों देवर के बेइज्जती करिस, मैं चुप रहे हंव। लेकिन ये बिना गलती के अपन भाई ऊपर हाथ उठाथे, ये मैं बर्दाश्त नहीं कर सकंव। बेटा, तोला रात के बात याद हे ना? तैं मोला पूछे कि तोला तोर ससुर घर जवाई बनाना चाहत हे, तब मैं कहेंव कि तैं का जवाब दे? तैं बोले कि बाबूजी ला पूछ के बताहूं। अरे, मैं तभे समझ गे रहेंव कि तोर मन म खोट हे, नहीं तो तोला मोर ओधा ले के जरूरत नहीं पड़तिस। तैं खुदे ओकर मुंह म जवाब दे देते। अब तोला जाना हे ना, त प्रेम से जा, जा।